जय जैसो सब मन के मैं प्रचारक लालित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं आज रौरे मन के सामने एक ईश्वरीय दिव्य वचन के लेके आहूँ, जे के जबरदस्त समर मनुष्य चेत मन लगिन है के। और ये वचन के यदि रौरे मन देखा, एखन जे कोरोना महामारी बीमार से रौरे मन घायल है, डर है, भयभीत है, उस सब से रौरे मन बच जाओ और ईश्वर रौरे मन के बचाए देवी। से लेकिन मैं रौरे मन के बीच में विशेष करके ईश्वर के वचन रखे के आगे रौरे मन के विशेष काहे खोजन, जे की महामारी आए चुक है, लेकिन महामारी ना लगे गेलक साल से हमरे मन के देखा थी। और ये कोरोना के भगवाए के लगिन सरकार हमरे मन के गेलक साल कहा कही रहे, सोचू रौरे मन। बीच बीच में घोषणा होला शटडाउन लॉकडाउन के कहला, एक दिन हमरे मन के थेरिया बजे पड़ी और एक दिन हमरे मन के घंटी बजे पड़ी और एक दिन हमरे मन के टॉर्च जले पड़ी, जे कि मोबाइल के टॉर्च चाहे मोमबत्ती दीप जले पड़ी कही के कही रहे। ई प्रकार के हमरे मन के घोषणा कर रहे महामारी के भागे के लगे। का ई तीनों के हमरे मन करे के द्वारा महामारी भाग गेला? सोचू रहो रे मन। मैं आने वाला कल के वीडियो में छोड़ रहा हूँ कि सरकार हमरे के चुतिया बना थे। का सरकार हमार जीवन के अंग के गईड़ है? का सरकार हमार जीवन के निर्माण कई है? लेकिन ऐ हमरे सरकार के नियम में रह के हमरे खुद भकुआ बन जात है। सेकर लगिन हमरे मन के बीच में जे हमर बीरमित्रापुर के विधायक रहे जोश की कही रहे अपन भाषण में कि सरकार हमरे मन के चारा फेंक के मुर्गी लेखे चरात है। ऐसे दिन अवी जे मुर्गी के जे रकम बैठे और मुरैन वही रकम मनुष्य चैत के हूँ करे। और सही है कि जे कि ईश्वर हमार जे कि विधायक के ज्ञान दे रहे, कुछ वो ज्ञान के समाज के सामने छोड़ात है और छोड़ चुकी है। से कर लगी नहीं हमरे के जाने का है। और एखन कहत है मास्क लगावा, मास्क लगावा। का मास्क लगले बीमार भाग जाई? का वो बीमार माछाड़ है के कि चिमटी है के कि कोनो पिलुआ है के? राहुरे मन के मैं एखन गोटे उदाहरण दवात हूँ, इके कहल जल मास्क। हमरे मन जीवन में हेलमेट और चश्मा भी लगा ही याद करो जब बाइक चले का लगिन लगिन हमार सेफ्टी लगिन, कारण कि कोनो हवा चली होले कोनो कीड़ा धूर नी उड़ी और हमार आँख में नी ढुकी कही के। तो हे प्रकार का कोरोना महामारी कोनो कीड़ा है के की चिमटी मच्छर कोनो पिलुआ, जे कि हमरे मास्क लगाब यहाँ नाक और मुंह में हलो छकाई होई। हमरे के सरकार भुकवा बनात है। हालेलुया हालेलुया। शायद 2023-24 में यदि और डिक्लेयर करी कि ऐसे गोटे बीमार आवा थे उके देखले हुआ थे, जे कि उके बीमार के देखले हुआ थे कहीं सेखन नहीं की खापा कहीं। एखन तो उगटोन हवा में चाहे मुंह में गुठिया ले छिटका थे थूक पानी मान, चाहे नाक में सांस घिंचा होले डेगा थे कहा थे, तो उस समय जेखन आँख में उके देखले हुआ थे कहीं सेखन नहीं के खपा कहीं। एखन तो मुँह और कान के खापे कहा थे। कते खन मास्क लगाए कहे सेखे हमरे के जाने कहे। का रौरे मर उल्केला से समलपुर जा फले और लगाए के जा, जेखन पुलिस मन डहार में है जेखन चेकिंग हुआ थे रौरे मन उखर जाना थे जे आगे चेकिंग हुआ थे सेखन तुरंत 5 मिनट लगिन लगाए दो का बात। और रौरे मन दिन गोटा लगा प्राइत गोटा इकर में तो रिएक्शन होगी। हमारे गांव के रे एक आयो गुजूर आयो यह कोरोना के डर है ओके मास्क लगल इतना टाइट से लगाए दिलक, दिन और रात खाना पीना छोड़ दिलक और खट्टी में सुई दिलक डार के मारे। वो बुझाले हूँ नहीं बुझला, जेखन खोलला उनकर मास्क के तो ई चेहरा नाक के आरा आरा मुँह के आरा आरा बड़े बड़े कुरा लिखे लिखे फूल फूल जाए रहे और घाव हो जाए रहे और आयो अचेत हो जाए रहे। सेकर लगिन दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं रौरे मन के कुछ ढाढ़स और धीरज धरे के लगिन ईश्वर के वचन के लेके आऊँ हूँ। साथ साथ कोरोना महामारी का करले भविष्य के रौरे मन के मैं आगे से हूँ बता हूँ और के डराए के लखे। हमरे मन कटी सियान हो जल, पढ़िल सिखिल, जब सर्विस करेल सेकंड हमरे गांव छोड़ के सिटी बाटे भाग दिल जगह जहाँ टाउन के है, वहाँ जगह मन किनिल, घर मन बनेला और वहाँ माइंस के डास मन के दिन और रात खाती, जेके फैक्ट्री के कोहड़ा के कहिला। हमरे जंगल में मंगल है से और खुद जाई ना, लेकिन जंगल के नी पेतिया के टाउन और सिटी के पेतिया के भगा था, जेकि झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन कहे, तोहरे मन जंगल के मंगल के नी जाई ना। हमार झारखंड में देवता खात है, महुआ, सरई, चार, भदुर साग और हिने सरला, मठा, ई सब के खावा। ई सब के तो हमरे मन खाए के छोड़ देली और टाउन के सब चीज के, जे कि हमरे कन कॉस्टली जिनिस मन के पेतियाली ने, मॉडर्न जे के कही। जंगल के चीज मन के खन जब देखला छी थू करबा, लेकिन यह हिया कतना कुन विटामिन है, कतना शक्ति है, से कि हमरे मन जाने के नहीं पड़ा। सेकर लगिन दुलारे आयो बा भाई बहन मन, रौरे मन के मैं कुछ बचन लेगात हूँ और ये मास्क के बारे कहा हूँ कि ठीक टाइमली लगाओ। मैं मना नहीं करबो, कारण कि मना कर ले मुझे सरकार भी धैर्य सके। सेकर से मैं मना नहीं करता, तो मास्क के टाइमली देख के लगाओ। का मच्छर और चिमटी की पिलवा ना लगे, वहाँ छकाई जाए कर बात नहीं। यदि हवा में चलाते कहल तो हवा तो घिंचबे करबा, मास्क लगले हूँ, हवा बांध ले और मर जाओ। जे कि ईश्वर हमार उत्पत्ति ग्रंथ में कहल प्राण वायु फूके, वो हवा बांध ले मोरा, लेकिन कहा था महामारी हवा में चला थी। तो चलो, मैं रौरे मन के सामने वचन रखते हुए आखिरी करे खोजन। रौरे मन यूट्यूब के लाइन में रहो और देखते रहो। तो यहाँ हमरे मन के वचन कहा थे, मैं विधि विवरण जी के कहें, विधि विवरण के ग्रंथ से मैं ले जाता हूँ रौरे मन के सामने, अध्याय 31, वाक्य 6 और 8 के लिए। यहाँ वचन कहा थे, विधि विवरण के 31 अध्याय के 6, 8 में रौरे मन के ईश्वर वचन में सांत्वना देवा थे। रौरे मन ध्यान से सुनाओ। दृढ़ बने रहो और ढाढ़स राखो, भयभीत मत हो और उनसे मत डरो, क्योंकि तुम्हारा प्रभु ईश्वर तुम्हारे साथ चलता है। हालेलुया, हालेलुया। यहाँ वचन कहा थे, दृढ़ बने रहो और ढाढ़स राखो, भयभीत मत हो और उनसे मत डरो, क्योंकि तुम्हारा ईश्वर तुम्हारे साथ चलता है। वह तुम्हें विनाश नहीं करेगा और तुमको नहीं छोड़ेगा। हालेलुया, हालेलुया। वह तुमको विनाश नहीं करेगा और तुमको नहीं छोड़ेगा। बच्चन के रौरे मन देखा, मैं पढ़ के सुना तो हर घर में बाइबल है, ध्यान से सुना। 8 में कहा थे, प्रभु तुम्हारे आगे आगे चलेगा और तुम्हारे साथ रहेगा, वह तुम्हें निराश नहीं करेगा और तुमको नहीं छोड़ेगा। भयभीत मत हो और मत डरो। हालेलुया, हालेलुया। दुलारे आयो बा भाई बहन मन, कोरोना महामारी के ना डरावा। ईश्वर हमार संगे हाय, ईश्वर हमार संगे हाय। यीशु ख्रिस्त कही है माती के सुसमाचार 28 के 20 में, याद रखो, संसार के अंत तक मैं तुम्हारे साथ रहूंगा। हालेलुया, हालेलुया। चला आई हमरे मन यह वचन के देखब हमार जीवन में दृढ़ धरे के लगिन, विश्वास में बढ़े के लगिन, विश्वास के मक्स लगाए के लगिन। मेहनत करो, जे कपड़ा के मक्स लगत है से जगह में विश्वास के मक्स लगाओ, कोनो नहीं होई, ईश्वर हमार संगे है। बच्चन के देखो और पढ़ो। मैं इतने कह के के ये वीडियो के समाप्त करूं और आदिवासी मूलवासी जे कि हमार हेके उके ध्यान दवा, जंगल के सब चीज मन के खाए के लगिन मेहनत करो। जहाँ भी है खोज टमर के कुछ महुआ के दो चार देवता मन के खाए कोशिश करो और कोरोना से मुक्त पाओ। धन्यवाद, जय जेसु। आखिर में जोगाजोग नंबर दवा था, लिखो 993828। 7263। और एक बेर, 9938287263। ई नंबर से रउरे मन जोगाजोग करे परब और कुछ प्रार्थना के सहारा पावे परब। धन्यवाद, thank you. यदि भूल हो जाए तो माफ चाहूँ रउरे मन से।